देखो हो हमार गाना गावला बिना पेट फूलल जाता टे, लेकिन का करी दूगो पतो बाड़ी से एगो सियान बेटी भी। अब लाजे लहाजे हम कुछ को नहीं खी पावतनी। अब घर में एकदम से जान जे कि सांस फूले लागल हो। अब यही से कोनी के दादा निकल के भागे दो, चले तो एकदम से होने दुआर पर आराम से बैठ के गाय का करी हो। बाकी बस ये ना सोच में पड़ जाता नहीं हो कि का सोची हाँ सा। आजकल केतनो ढंग से उसे रहना तो आदमी गलते सोचता, ज्यादा गलत सोचा सा चाहे कुछ कर सा। बताओ पेट फूलता फट जाए तो मर जाए कि ना मर जाए हैं, तो एगो जिंदगी भर पछताए के हो जाए। ओकर से बड़ी एक बात चुपचाप है गाना गावा बैठ के। गाना ना गाइबो दादा, गाना में तो सब कुछ बा। देखा बीमार पड़े नी आ दूगो गाना सुन लेबे नी तो कहता ना हमारे दिमाग फ्रेश है। ऐसे तो अपनी मरद से मोबाइल किने मम्मी का करी 700 के हत गाना सुनो तनी ना बढ़िया से। अरे झूठ हो ये जिंदगी के हो जाई साजा, देखी सुनो आ कब ना मिल दू आवाज आवता रे काहे रे। झूठो ये जिंदगी के हो जाई साजा, कब ना मिली कुमार वाला माजा, जिंदगी भकरब तो हर भर पाई। ए तो सुना तो हाँ तो हमके दुल्हन बना लो ना तो दोसर लेके जाई। ई जवानिया के मजा कोनो दोसरे उठाई। हमारा पीछे पड़ल बाड़े हमार जीजा जी के भाई। हम देखा चुरकी बन के आवता ना मार मुस्की आता होता ना कोई तो हमारे घर ना तो जोटो कर ले जानता नहीं खाता वो नहीं सब मुस्की है ये ना था ये जान जाई सब केहू। हाँ ये गाना कितना निक लागेला रे। हाँ हे राजा तोहर तमन्ना रहे आ मजा लेत रहल लहे लहे। देखा तनी ना हेतना ऊँच रहल आ दूगो गाना गौनी तो हेतना अंदर चल गई। बतावा हो यो दगला बिटिए बनेलन चुरखी बानी के हेतना पेटा फूल के आ एथू भरला बुझात हो तो फट जाइए भगवान जी। दू गाना गौनी तो हेतना भीतर चल। बता मैं मरद रहना तो एफएम पकड़ा के रेडियो में कितना गाना गाता ना कि नैना से नैना लड़ गए वो क्या बात हो गई, तूने काजल लगाई दिन में रात हो गई। कितना याद आवे गाना। आ मामा के डाली पे गाय मत वाली कोयलिया साली निराली। हमारे मर्द साला प्यार करे ना नहीं गाना से हमू प्यार करे बाकी का करियो आवेलो ना ना है डिस्टर्ब अपना उठा के पटक दबावे गाना गाओ तनी ठीक ना। है गाना कितना निकला रे खेसारी लाल के हो किंगन गाते। हाँ याद आ गई। धक्की कोनो गाटा खींच ले बा दुपट्टा हमर जीवा डरा देले बा बार ब्यास बा अच्छा के एक कुकुर ने चिल्लाता रे त तू तो बीमार पीली रे कहला काहे काहे कर देही बाडू। अच्छा जे ओतने खाते में पेट फूला रहला तब तो हनी के में आइल जरूरी रहला। हमनी के कोरस करे नहीं है जा। हां त गाओ। हां धके कोनो गट्टा खींच ले बा दुपट्टा हमर जीवा डरा देले बा तहरा अखिया के काजराए जान झगड़ा करा देले बा तहरा कोई से हेंगन करेला रे तहरा अखिया के काजराए जान हम तनी कर सकतिया हमरा के गायकार बना दो सर बड़ाई हो कि बड़की माई गायकार हो। अरे बार बड़ सुनो सन हम गाना गाता नहीं हेंगन करबे ना। हां हां हेतर कर। हां करी हम पता याद नहीं कि सुना बड़ा नफरत करे रे बाबू एक कौन। हां ये रे वीरेंद्र बॉय। हां रे खिलाड़ीन के बात तू कहलू सर पतो ये पहले के खिलाड़ी है सर। आ बाकरे दगला हिन कुल नत कहसा सुनो स गाना गा तनी कोरस कर स। हां एकदम हंगा की गाना गा चल कर आ करी तनी आलाप ले लो आ कइला पो जने से कोनो नरेटी दाबो त दौड़ के आ जैसे दूसरे। हां कि मुंह अतिया अरे है ना ई खाली बिगड़ेला बात बतियावे ला चलो ई बिगड़ा है ये शुरू के कोरस करू गाना तनी तो गाओ खिचड़ी वाला तो कौन खिचड़ी वाला रे गाऊ तो के गाना याद बता हमके ना सिखा सकेला सा दौड़ देत कबो चाहे रे कि गाना से अधिक हमनी के गाड़ी याद बा कह त सिखाई जा हदा त चप्पल वाला मारे बाबा गाड़ी याद बानू एकर अगल हिलेला एकर बगल हिलेला ई त बिया में गावल जाला रे हमनी के इहे कुल याद बा। हई वाला न तनी गाओ से त हम गावते न त बासमती धानमा के गाव रे बासमती धाना मार दे तू ऐसा चिकरा तरा बुझाता नहीं बुखाई त मारा मोलर रहल बा न ठेंगू बुखाई गदहा ले त कि नारा झारा तरन
गौरे धके कोनो गट्टा खींच ले बा दुपट्टा हमर जीवा डरा देले बा तारा अखिया के काजराए जान पागल बना देले बा तारा अखिया के काजराए जान झगड़ा करा देले बा। अरे मदद झगड़े कराई को वो मिलाई ना हमनी के मिली सबूर धरा खाली झगड़े त करावत है तब ले त करवावत है हमनी से। हां हम देखो रे वीडियो में एंगन करत रहूं सत सुन ना तनी पोतोहिन के बोलाओ ना नए भाई सोके संगे गाली हो जाए। अरे है नया गाना कितना निकल बा अरे ओढ़ी एक साल माल चली है भोर में निकला लड़का हम का गाइयो बाकी जब तो निकल जाते ने तो हम का खातिर ला जाए चाची के। अरे ठंडा न लागी मोहब्बत के जोड़ में ओढ़ी एक साल माल चली है हम मोहब्बत के जोड़ के हाथ जोड़ल बा अभी मौगाई है सुरता वाला बा। अरे बोलाओ पोतोहिन के हो अभी वो इनका टनटना त जवानी। अरे मोर देते नहीं बुढ़िया के देखो तरनु उम्र 55 के दिल बचपन के लेके बैठ के तावाला पताल ठोकते का जानी कहाँ सब जानी गइल बनी जा ना मम्मी जी लौकते नहीं ना दीदी जी लौकते नहीं का जानी का बनी का ना बनी अगर बता देती जा तो सर से करा हम तैयारी करती ना। अब मम्मी जी के पेटवा फूलल रहता या दिन भर गाना गुनगुनात रहता नी हई तह। अरे का हो जल्दी आइल बनी टमाटर आ धनिया तनिया थू कर तू का काट के बनई तू चटनी पीस दे तू का गिर गइले तो रौरे ना दीदी जी का जानी कहाँ गइल रहनी बतैले रहती त कम से कम सगा चीर के हम बैठा देले रहती ना। एगो बात हम कहतनी चलनी में आटा हम चालत रहनी पियावा डालत रहे हो हम निकालत रहनी बैठी। अरे हम सोची कि हम पढ़ल लिखल बानी त ढेर गाना जानता नहीं हमनियो का जानता नहीं या गीत गाना ऐसन बात नहीं खे बैठी तमाम तो निकाल दिक्कत तो हम अपने दिन से गावत नहीं तो बताई वो बेटा उन लोग के सामानवा का गावत रहनी है। अरे का बताई गावत नहीं तो ओही में आ गलन तो जब बनी घर चला जाता हम का खातिर ला जाई रे बेटा उ ननी के लहरा लुटत रहल हन सा जब गवही के बटे तो हमनी से कहती त ना आपको कोर्स करती जा चाहे सिखती जा अपनी लड़की के सिखाई कि जब अपनी ससुर तो सुन रे। अरे का बताइए दादा हमर मोबाइल पर रिकॉर्डिंग क के भेजल रह उनकी कटहर के काट लेखा वोट भइल फाट के आवे बलमुआ मोलायम कर हमनी के ना जानते हैं आई हमने ए पूजा बुची तनी मायका लेके आई तो लिए का भेलो का क्वेश्चन भूला होता है जुकिया चल आप नाची आपको माई गाना गई हो नची त कोनो बात ना भइल। हां मजा लेबे लागेली संत चल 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 हां गाना गाइया सही खुश बारू सरे आई हो दादा हम कहीं खिसिया हम देख लिए बटन के संगे त तकलीफ लागता नाचे खातिर कितना बेसबर रहनी ना इतना नाचे खावा हम तो खूबे नाचे ना। अरे छत पर से चढ़ के करे इशारा तोहरा ना बुझाला हो ललका टी-शर्टवा वाला एक दिन हमरा गलिया आई हो ललका टी-शर्टवा वाला एक दिन हमरा के त खाली पुरान के गीत गावेलु सही ना कल सके नए नए निकलल बाटे उ गई। अरे पढ़ता नी नौवा में रहता नी गौवा में टेंशन भइल रहता अरे जानी ट्यूशन में बन के पोजीशन में फेरा में सबे रहता अभी बानी का नादान जान देखी डरे लागी हो कि ढोड़ी में पानी तोहरा और लागी हो बुझी बुझी हा जवानी तोहार चढ़े लागी हो सोना। नंदुआ का करता रे कुछ ना रे काकी तेहन कहल है कि हम पतोहिन के सामने ला जाई नहीं हम जानता नहीं तू प्यार करे खातिर के लड़िया तर तो देखू हम लेवासल नहीं खी अपने माई बाप से कह के बियाह करा हमारे पतोहिन के पीछे मत पड़ समझ ले बियाह बाटे रे चाची 8 के 19 के हां तब बाटे ना तो वही अपने मौगिए के तरह लगा के देखिए हमारे पतोहिन के देखब त मरत तैयार तो लाज शर्म ना हथिया के घर में घुस जा हम अपने घर में कुछ करी। अरे लाज तो प्याज में बा दर्द याद ना मजे लेबेला तोहनी के समझ में ना आवेला। चलनी में आटा हम चालत रहनी पियावा डालत रहे हो हम निकालत रहनी।